जय धर्मे, जय सरना। एन चितरंजन उराँव, मुड़मा पद्दन ती बआ लगदन। इन्ना मुड़मा पद्दा नू सरना झंडा प्रकट मंजकी रई और नम्है शक्ति रूपन एदा लगी रई। इन्ना मुड़मा पद्दा नम्है कुँड़ुख़ समाज गही ओन्टा ऐतिहासिक पद्दा हिको। ई पद्दा नू भी सरना झंडा बरचा बहुत खुशी की कत्था रई। अक्कुन इसन बिनती, भजन और प्रार्थना नना की जरूरत रई। तो एन चाहोन कि पद्दन ता जो नम्है बिरसा भाई साहब रअस आस हूँ ईरियस अक्कुन और एन ईरकन, तो आस अपना ने ईरकन अनुभव तेंगोस। चेरो ओन्टा वीडियो कम से कम और इन्ना ओन्टा वीडियो कमादम ताकि नम्है प्रचार मनो। जय धर्मेस। तो इन्ना मानिम इन्ना अपन रूपन इन्ना चाला आयो होरमर के सामने प्रकट नना लगी रई। इन्ना नमा विश्वास नन्ना रई। और ई इन्ना जे भी झंडा के रूप नू बरचकी रई, अदिन नमा गे सेवा पूजा नन्नेकन ती नमा गे जरूर सुख चैन चिओ। एन बओन कि इन्ना जतना भी धर्म विश्वासी रअदर या अनविश्वास भी रअदर, आर भी इन्ना बरअर की इन्ना अपन ख़न्ने गने एरोर और इन्ना विश्वास अपन जिया नू उज्जोर विश्वास ननर की इन्ना सेवा पूजा ननोत की नम्है इन्ना सुख और शांति इन्ना नम्है होरमा परिवार गे ख़क्खरो। जय धर्मेस। तो एन अक्कुन बरचकादन, अक्कुन एरदन तीन अड्डन एथरा लगी रई, तो ई मइय्याँ तेंगो कि मतलब इदिन सबसे पहले इदिम एरिया और काय अड्डा नू इथरी और एकासे इथरी अदिन तेंगो। चल, बता। सबसे पहले हमें देखलियो, देखते हुए आप हाथ खातिर से देखलियो, तो तीन गो पहले दिखलो शुरू में, ओकर बाद दीदी के बुला लियो, देखे ले, ओकर बाद फिर दिखे लागलो, सात गो दिखलियो। सात गो देखले। हाँ। तोर नाम का है को तोर? हमार नाम नेहा लागो, नेहा कुजूर। और मतलब तोर मोबाइल नंबर बोल सके, याद है? तो उनका संपर्क करबा तो दूर दूर से देखबा तो मने नंबर बोल। 7482857471। और एक बार बोल दे। 7482857471। तो इनका ये मोबाइल नंबर है, मइय्याँ लोग से संपर्क कीजिएगा। और जब आना हो तो मुड़मा तो ऐतिहासिक गांव है, बोलने का मतलब ही नहीं है। आइए और देखिए, और अपना जो आज माँ खुद प्रचार कर रही है, तो इसमें आप लोग भी शामिल होइए और अपने जीवन को कल्याणमय, अपने परिवार को कल्याणमय और अपने समाज को सही और सत्य मार्ग पर ले जाते हुए हम लोग सही दिशा पर आगे बढ़ेंगे। जय धर्मेस। जय धर्मेस।